ग्राएं पिंडें च ते रोडें दी हालत खराब गै खराब ऐ, लेकिन शैह्रा दे अंदर बी बुरा हाल ऐ। मते सारे इलाके ऐसे न जिस इलाके बिच शैह्रा दियां गलियां, नालियां, बहुत बुरा हाल ऐ। नानक नगर दा वार्ड नंबर 42 ते 43 दौनें दे वीडियो सानूं भेजे दे अभिनंदन भारद्वाज होरें। ओह् आखा दे कि इद्धर दिक्खो, एह् कम्म केह्ड़े स्हाबा दा होए दा, कोई रिपेयर वर्क दोबारा निं होएआ। हून ते चलो कारपोरेटर नेईं हैन, पर जिसलै कारपोरेटर हे उसलै दा कम्म होए दा ऐ, ते हून काफी चिरा दी कारपोरेशन बी भंग होई दी ऐ, उत्थै इलैक्शन ही निं होई। लेकिन इसलै सरकार दा कम्म बनदा जां लोकल जित्ते दे प्रतिनिधियें दा कम्म बनदा कि इस इलाके च कम्म कराए जान। एह् दो वीडियो उ'नें भेजे दे न, 42 ते 43 वार्ड नानक नगर दे, और रोड बी पूरा टुट्टे दा ते गलियें दी सफाई बी जेह्ड़ी बड़ी घट्ट होई दी ऐ। अगर बरखा आई ते नालियें दा जेह्ड़ा सारा गंद ऐ, ओह् बी बाह्र आई जाना। नालियां बी केई जगह टुट्टियां न ते रोडा पर खड्डे बी बड़े पेदे न। तुस वीडियो दिक्खो पैह्लें। पवन, ये वार्ड नंबर 43 है। आप इसकी हालत देख सकते हैं। यहाँ के एक्स कॉरपोरेटर हैं सुरजीत सिंह पप्पू चौधरी जी। ये भी हालत देख सकते हैं आप, मतलब टूटी हुई सड़कें हैं। तो कृपया करके हालत देखिए आप गलियों की, नालियों की। नालियाँ पता नहीं कब से, कोई 1970-75 से बनी हुई है, उसके बाद किसी ने बनाई नहीं। तो यही अपील है कि ये वार्ड नंबर 43 है। छोटी छोटी नालियाँ हैं, थोड़ा सा पानी आता है, अभी बरसात या बारिश, बरसातें तो हैं नहीं है, लेकिन सर्दियों की बारिशें हुई नहीं, जिस दिन ये बारिश हुई सब गंद बाहर आता है। तो कृपया करके ये देखें, अपने चलाएं। ते हून चलचै साथियो अग्गें। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। दूआ वीडियो तुसें दस्सन लग्गेआं गौरमेंट प्राइमरी स्कूल सैली, एह् पेआ नगरोटा ब्लाक, नगरोटा विधान सभा दे अंदर आंदा। मोहम्मद हनीफ होरें वीडियो भेजे दा कि एह् स्कूल ऐ इक, स्कूल दी ग्राउंड पूरी खराब होई चुकी दी ऐ, बाथरूम बी खराब न, पानी दी बी कमी ऐ, और इत्थै स्कूलें गी छुट्टियां पेदियां, ते उसलै सोचेआ कि लोकें कि ग्राउंड, स्कूल दा कम्म होई जा ग्राउंड दा, ताकि बच्चे जेह्ड़े न ओह् आराम कन्नै खेढी सकन, क्योंकि बजरी बट्टा खिल्लरे दा, बुरी हालत ऐ, ग्राउंड दी सफाई गै नेईं होई दी, बैठने आस्तै जगह तक्कर निं ऐ बच्चें गी। ते हून स्कूल परतियै लग्गी गे छुट्टियें दे बाद च, सफाई कुसै ने कक्ख निं कराई ते ना गै ग्राउंड दा कम्म होएआ। ते इ'नें विधायक नमियां जेह्ड़ियां न जित्ती दियां उत्थूं, दविंदर सिंह राणा स्वर्गी, उं'दी बेटी जेह्ड़ियां, उं'दे अग्गें अपील कीती दी ऐ कि देवयानी राणा होर थोह्ड़ा ध्यान देन इस स्कूल आह्ली बक्खी, ते इस स्कूल दी ग्राउंड गी ठीक कराया जा। शिक्षा विभाग आह्लें तो कोई ध्यान इद्धर दित्ता निं ऐ। एह् वीडियो तुस दिक्खो, इस स्कूल दा उ'नें भेजे दा ऐ, बहुत बुरी कंडीशन च स्कूल दी हालत। ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं अस कि तुसें गी दस्सने आं वीडियो नंबर जेह्ड़ा साढ़े कोल त्रीया ऐ। त्रीये बिच ऐ कि डीडीसी सुरेश शर्मा होर न जेह्ड़े चौकी चौरा मैरा मांदरा ब्लाक दे, उ'नें अपनी डीडीसी फंड चा चौकी चौरा मुख्य बाजार कोला राजपूत म्हल्ले तक रोड दा लोकार्पण कीता। रोड जेह्ड़ा ओह् पूरा त्यार होई गेआ और ओह्दे कन्नै गै उ'नें आखेआ ऐ कि कम से कम बी पंज छे रोड होर न जिंदे टैंडर होई चुके दे न, बड़ी जल्दी ओह् बी कम्म शुरू होई जाना। मार्च तक ब्लैक टापिंग दे कम्म जेह्ड़े न ओह् बी करवाने न उत्थै। उं'दे कन्नै उस मौके दे उप्पर जेह्ड़े भाजपा दे मंडल अध्यक्ष हे उत्थूं दे अशोक शर्मा, ओह् बी कन्नै, ते सरपंच रमेश लाल होर ते नंबरदार वकील सिंह होर ते सरपंच रवि कुमार ते पंच दीप सिंह होर हे। ओह् जिसलै डीडीसी सुरेश शर्मा उत्थै पुज्जे ते लोकें हार पाइयै उं'दा स्वागत कीता और बकायदा लोकें उं'दे कम्म दी तारीफ बी कीती ऐ कि जदूं दे ओह् डीडीसी बने दे न, पिछले 5 सालें च मते सारे इलाकें दे कम्म बी होए न, लेकिन मते सारे इलाके अजें बी पैंडिंग न सुरेश जी। बहुत से रोड इ'यै लेह् अजें ऐसे बी हैन जित्थूं दियां पस्सियां पेदियां, चकोइयां निं हैन। और मते सारे रोड चौकी चौरा ते मैरा मांदरा ब्लाक दे बिच ऐसे न जित्थै अजें धोड़ी ब्लैक टापिंग बी निं होई, ते लोकें दी डिमांड ओह् बी ऐ कि ओह् बी जेह्ड़ा कम्म जल्दी कराई लैओ, क्योंकि डीडीसी दा बी टैन्योर जेह्ड़ा बड़ी जल्दी खत्म होने आह्ला ऐ। थुआढ़ा साथी ना उत्थों जमीन दा प्रबंध करो जनाब, इसी अस उस रोड कन्नै जोड़ी देगे, ठीक है ना? ते एह् सेवा दा फील्ड, सेवा दा रस्ता ऐ। राजनीति दा मतलब ऐ जनता दी सेवा, ठीक है ना? होर इत्थै कक्ख निं ऐ। ते सेवा भाव मन च होना चाहिदा कि अस सेवा करन आए दे आं। ते ईमानदारी कन्नै, सच्चे मन कन्नै जनता दी सेवा होनी बी चाहिदी। ये भी है। ठीक है ना? वही गल्ल। आज हमने ब्लॉक चौकी चौरा के, ये हमारा मेन जो चौकी चौरा बाजार है, यहाँ पर वार्ड नंबर 4 में एक हमारी लिंक रोड है, आज उसका लोकार्पण किया गया है। काफ़ी लंबे अरसे से ये मोहल्ले वालों की डिमांड थी कि इस मोहल्ले का रास्ता जो है उसको पक्का किया जाए। पिछले दिनों हम यहाँ पर आए थे, साथियों ने कार्यक्रम रखा था, तो सभी मोहल्ले की डिमांड को मद्देनज़र रखते हुए इस साल का जो हमारा डिस्ट्रिक्ट कैपेक्स का प्लान था, डीडीसी कंपोनेंट से मैंने पैसा दिया था। आज इसका जो है वो काम कंप्लीट हुआ है, आज उसका लोकार्पण किया है। मैं सभी चौकी चौरा वासियों को हृदय से शुभकामना देता हूँ। इसके अलावा पिछले 5 वर्षों में हमने काफ़ी कोशिश की है कि जैसे ही हमारा दूर दराज का क्षेत्र है चौकी चौरा, पहाड़ी क्षेत्र है, काफ़ी ये एरिया जो है कई जो मूलभूत सुविधाएं हैं उनसे वंचित है और ख़ासकर रोड कनेक्टिविटी से बहुत ज़्यादा दिक्कत इस एरिया में थी। पिछले 5 वर्षों में हमने कोशिश की है कि जितनी हमारी ये 10 की 10 पंचायतें हैं, काफ़ी ज़्यादा सड़कों का निर्माण कार्य किया गया है और भी अभी बहुत कुछ करने की ज़रूरत है। हमारा भी एक संकल्प है कि हर गांव मोहल्ले को पक्की सड़क के साथ जोड़ा जाए। आने वाले दिनों में भी हमारी ये कोशिश रहेगी कि जितने भी हमारा एरिया सड़क मार्ग से वंचित रह गया है, जितने भी मोहल्ले, गांव, उन सबको पक्की सड़क के साथ जोड़ा जाए। मार्च से पहले पहले पंचायत चौकी के ही हमारे दो मोहल्ले थे, एक खरला, एक तुरगला। वहाँ पर भी सड़कों का पिछले दिनों हमने टेंडर किया था, डिले होने के कारण फिर उसका री टेंडर किया गया है। मार्च 31 से पहले पहले वहाँ पर भी ब्लैक टॉपिंग का काम किया जाएगा। इसके अलावा और भी बहुत से प्रोजेक्ट प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना 4 के अंतर्गत ब्लॉक चौकी चौरा की हमारी 15 सड़कें जो है उनको मंजूरी दी गई है, उनका भी काम आने वाले दिनों में स्टार्ट किया जाएगा। आज के शुभ अवसर पर मैं सभी को शुभकामना देता हूँ। आज के शुभ अवसर पर हमारे साथ हमारे बहुत ही आदरणीय, हमारे बुजुर्ग जो नंबरदार साहब हैं चौकी चौरा के, वो यहाँ पर है। उन्हीं के हाथों हमने ये लोकार्पण इसका किया है, तो मैं उनको भी हृदय से शुभकामना देता हूँ। हमारे भारतीय जनता पार्टी मंडल के अध्यक्ष श्रीमान अशोक शर्मा जी हैं, हमारे सरपंच चौकी श्रीमान रवि जी हैं, सरपंच चौरा श्रीमान रमेश जी हैं, शमशेर जी हैं, सूबेदार साहब हैं, दीप सिंह जी हमारे जो वार्ड के पंच हैं, अजय जी हैं, बाकी मेरी माताएं बहनें हैं, सभी जितने मेरे सीनियर साथी हैं, मैं सबको हृदय से शुभकामना देता हूं और इनको ये आश्वासन देता हूं कि जो भी समस्याएं हैं, जो भी दिक्कतें हैं, हमारा भरपूर प्रयास रहेगा कि उन सबका समाधान किया जाए। इससे ज़्यादा कुछ ना कहता हुआ मैं बहुत बहुत शुभकामना। जय हिंद, जय भारत। ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं, तुसें दस्सने आं कि जी एह् ऐ खौड़ पंचायत, खौड़ विधान सभा, पंचायत नाथल ते वार्ड नंबर 4-5 ऐ ते इत्थैं कमैंदनी कोला लेइयै ते 3 किलोमीटर दा रोड ऐ एह् सुहारा तू थैं कमैंदनी। इस रोड दे बिच पस्सियां अजें धोड़ी पेदियां न। पीएमजीएसवाई दा रोड ऐ, अजें धोड़ी कम्म नेईं होआ। जिसलै कुतै निक्की हारी बरखा ब'री ते चिक्कड़ो चिक्कड़ होई जंदा, रस्ता बंद होई जंदा। रोड दी हालत तुस वीडियो च दिक्खी सकदे ओ, बहुत बुरी ऐ। कच्चा पूरा इलाका ऐ, मिट्टी डिग्गी दी उप्पर, पस्सियां पेदियां न ते बच्चें दे बी स्कूल जाने दी बड़ी दिक्कत इसलै बी आंदी ऐ। ते जिसलै कुतै निक्की हारी बी कनियां पेई जान ते फिर निकलना मुश्कल होई जंदा। ते उ'नें अपील कीती दी ऐ सतीश शर्मा मंत्री जेह्ड़े उं'दे अग्गें कि ओह् पीएमजीएसवाई दे जेह्ड़े बी इत्थै इंचार्ज न, उ'नेंगी आखियै रोड दियां पस्सियां बी चकाई जान ते इस रोड पर थोह्ड़ा कंकरा पाइयै ते पक्का रोड बनाई दित्ता जा, ताकि मते सारे ग्रांऽ जेह्ड़े न इं'दे कन्नै पौंदे न, सुहारा, कमांदनी, थैं, होर बी केईं ग्रांऽ जेह्ड़े, ताकि लोकें गी कोई दिक्कत इद्धर नेईं आवै। ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं, गणेश दत्त होरें इक सानूं वीडियो भेजे दा ऐ। एह् ऐ पानी दी बौली इक लेइयै। एह् बेसिकली पेआ ब्लाक घोरड़ी, पंचायत नाला गोरन ए। ते उत्थूं दा उ'नें वीडियो भेजे दा ऐ कि वोट बैंक दे चक्करें बिच इक जगह दा कम्म दूई जगह पर शिफ्ट होई जंदा, नेम प्लेटां बी शिफ्ट होई जंदियां। इक पानी दी बौली ही, उसी लेइयै काफी विवाद उत्थै बने दा और उं'दा आरोप ऐ कि उत्थै वोट बैंक दी खातर जेह्ड़े न, उत्थै जेह्ड़े पूर्व सरपंच जां पंच न, उं'दा दबाव जेह्ड़ा ऐ, एह् डिपार्टमेंट दे लोकें पर ऐ ते जेई बगैरा बी थोह्ड़ी उं'दी गल्ल मनदे न। ते इस करियै जेह्ड़ा कम्म इक वार्ड च होने आह्ला हा, जि'यां वार्ड नंबर 3 दा हा, उसी 7 दे बिच जाइयै नेम प्लेट उत्थै लाई ओड़ी। ते कम्म अगर 3 दा हा ते 3 च गै करवाओ, 7 दे बिच करवाने दी केह् जरूरत ही? ते ओह् उ'नें डिटेल च वीडियो बी भेजे दा और अपना बी दस्सा दे न कि इस मसले पर मते सारे लोकें गी ओह् कंप्लेन बी करी चुके न, ओह्दियां कंप्लेन दियां कापियां बी साढ़े कोल हैन। लेकिन इस वक्त डिपार्टमेंट गी ध्यान देना चाहिदा, कंसर्निंग जेह्ड़े एमएलए न, उ'नें बी दिक्खना चाहिदा कि अगर लोकें दी कोई एह् दिक्कत ऐ, ते उसी जल्दी सॉर्ट आउट बी कीता जा। तमाम साथियों, मैं गणेश दत्त कोहली आपको बता दूं, आज एक मेन विषय पे मुद्दा है, इस पे बात करने जा रहा हूं मैं, भ्रष्टाचार के, करप्शन के खिलाफ। मुद्दा क्या है? ब्लॉक घोरड़ी का मुद्दा है जी, तहसील रामनगर, जिला उधमपुर, पंचायत नाला गोरना, ब्लॉक नाला गोरना पंचायत ए, जिसमें मैं एक वार्ड नंबर 3 के लिए 3 लाख रुपए का काम था ब्लॉक के थ्रू, मैंने रखवाया उसको कोहली मोहल्ला, एसटी वार्ड नंबर 3 कोहली मोहल्ला जनैड़ के लिए। वहां से इन लोगों ने क्या किया, मिली भगती पूर्व सरपंच के साथ मिलकर ब्लॉक के लोगों ने, पता नहीं किसने टेंडर डाला, वो उठा के उस बौली को जो है वो वार्ड नंबर 7 में पद्दर कंसाल में बनाया गया है। मैं आप सभी के इस वीडियो के माध्यम से अपील करता हूं, ऐसे करप्टेड जेई और ग्राम अधिकारी और साथ में जो पूर्व सरपंच है यहाँ के, खास अपने वोट बैंक के लिए उन्होंने ये ऐसा किया है। अगर इस बौली को वहां पे दोबारा नहीं बनाया जा सकता है तो आने वाले दिनों में बहुत बड़ा हम प्रोटेस्ट करेंगे उधमपुर में और ब्लाक घोलडी में भी इसके लिए जगह जगह प्रोटेस्ट करने को देखने को मिलेंगे। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल बिश्नाह दा आए दा, कर्नल श्यामदास शर्मा होर ने, उ'नें भेजे दा कि दब्बड़, अमीरपुर दब्बड़ जेह्ड़ा बिश्नाह दे कन्नै गै पेआ, उत्थै उं'दी कोई जमीन ऐ ते उ'नें पटवारी कोल गिरदावरी दी नकल आस्तै अप्लाई कीता हा बिश्नाह तसीलदार गी। ओह्दे बाद च जेह्ड़े उत्थूं दे दब्बड़ दे पटवारी हे, उ'नें अपलोड कीती ऐ सिस्टम पर जेह्ड़ी लिस्टां, ओह्दे च ओह् आखदे कि मेरे खसरे हे छे न, छे हे, ओह्दे च त्रै खसरे नंबर जेह्ड़े शो होए दे न, ते बाकी जेह्ड़ी लिस्ट ओह् लोकें दे बी अपलोड होए करी ओड़े दे न, ते लेकिन मेरे आह्ले बाकी आह्ले पढ़ोआ दे गै निं हैन। उत्थै केह् निक्का हारा वीडियो उ'नें बनाइयै भेजे दा, जेह्ड़ियां लिस्टां न। बेसिकली रेवन्यू रिकार्ड दे बिच उर्दू च लिखे दा होंदा, और ऐसे स्हाबा दा निक्का निक्का करियै लिखियै चाढ़ी ओड़दे न, ते मते सारे लोकें गी बड़ी सारी दिक्कत बी आंदी ऐ। ते एसडीएम बिश्नाह ते तसीलदार बिश्नाह थोह्ड़ा संज्ञान लैन, ते दब्बड़ दे पटवारी गी थोह्ड़ा आगाह कीता जा और उं'दे कोला संज्ञान लेइयै पुच्छेआ जा कि अगर उं'दे खसरा छे न ते त्रै क्यों अपलोड होए दे न सिस्टम दे उप्पर, प्रॉपर तरीके कन्नै अगर उ'नें अप्लाई कीते दा ऐ। अगर कोई दिक्कत ऐ रेवन्यू रिकार्ड बिच ते ओह् बी उ'नेंगी दस्सी जा, नेईं ते उं'दा बी जेह्ड़ा कम्म, क्योंकि रिटायर्ड फौजी लोक न एह् बेचारे, ते इ'नें बड़ी ज्यादा सिविल कन्नै ज्यादा इन्ना होंदा निं ऐ, सिविल डिपार्टमेंट गी, ते फिर एह् अपने स्हाबा कन्नै जिसलै इं'दे कम्म नेईं होंदे ते उ'नेंगी बी परेशानी होंदी ऐ कि अस बार्डर पर रौह्ने आह्ले लोक इन्ने चिर बाह्र गै रेह्, हून इत्थै आनियै ते रेवन्यू दे चक्करै च फसी गेदे न। ते इस बक्खी थोह्ड़ा जेहा ध्यान देना चाहिदा, क्योंकि एह् साढ़े फौजी लोक न, इं'दे कम्म थोह्ड़े जल्दी होने चाहिदे न। ओह्दे बाद साथियो, सरपंच अनिल शर्मा होर न, एक्स सरपंच न अनिल बरसालिया, इ'नें नगरोटा तो इक वीडियो भेजे दा ऐ कि जेह्ड़ियां अजकल बमारियां फैला दियां, ओह्दे बारे च जागरूक करने आस्तै जेह्ड़े डोगरी दे कलाकार न, उ'नें नुक्कड़ नाटक इक त्यार कीते दा। ते मनवाल दे बिच ते पाली डंसाल जेह्ड़ा एरिया, इत्थूं आर्टिस्ट न इक राजकुमार, उत्थूं रौह्ने आह्ले, उ'नें इक नुक्कड़ नाटक त्यार करियै लोकें गी बमारियें दे बारे च आगाह कीता। ते अनिल होर बी उत्थै गेदे हे मौके पर, होर बी अधिकारी डिपार्टमेंट दे आए हे। ते ग्राएं ग्राएं च जेह्ड़े नुक्कड़ नाटक डोगरी भाशा च होंदे न, ताकि जेह्ड़ियां बी कोई बमारियां, उं'दे बारे च लोकें गी जागरूक कीता जा। ते एह् वीडियो तुस दिक्खो। एह्दे कन्नै होने दा खतरा न। ओह् दिक्खो महाराज, HIV जेह्ड़ा एह् वायरस ऐ, ठीक ऐ जी? हां जी, हां जी। एह् मैं तुसें दस्स भारत माता की जय। मैं सारें कोला पैह्लें ते राजकुमार हुंदा ते इं'दा सारी थुआढ़ी टोली दा मैं शुक्रिया अदा करगा कि तुस इत्थै मनवाल साढ़े बिच आए, जेह्ड़ा तुसें इत्थै साढ़े लोकें गी जेह्ड़ा HIV बास्तै अवेयर कीता। मैं थुआढ़ा दिल दी गैहराइयें कन्नै धन्यवाद करना, थुआढ़ा ते थुआढ़ी सारी टीम जेह्ड़ी तुस जेह्ड़े प्रॉपर लोकें गी जेह्ड़ा अवेयर करा दे। और इत्थै जेह्ड़े साढ़े जिन्ने बी लोक मनवाले दे लोक बैठे दे, सारे लोक, सरपंच साहब, जिन्ने बी लोक बैठे दे, सारे लोक आए न, सारे लोकें जि'यां सरपंच साहब ने गल्ल दस्सी ऐ HIV बास्तै, तुसें ड्राइवरें दी गल्ल कीती ऐ, जां जिस स्हाबै दे तुसें चार एह्दे परहेज तुसें दस्से न, एह् सारें बास्तै जरूरी न। और असें तुसें सारे लोकें एह् चीजां अपनानी बी चाहिदियां और आपूं बी ध्यान रक्खना चाहिदा। एह्दे कन्नै कन्नै जेह्ड़े साढ़े बाकी साथी न, उ'नें बी असें सारे लोकें आखना चाहिदा कि इ'नें चीजें दा तुस परहेज करो, चाहे ओह् सरिंज दी गल्ल कीती ऐ, चाहे तुसें ओह् कटिंग दी गल्ल कीती ऐ, जां तुसें होर कोई मैडिसिन दी गल्ल कीती ऐ, जिस बी तरीके कन्नै तुसें एह् अवेयर करा दे न, एह् तुसें आपूं बी ध्यान रक्खना। और जी, इ'नें नशे आह्ली गल्ल दस्सी ऐ, नशे कन्नै बी बच्चे केह् करदे ऐ, अज्ज नशे करा करदे ऐ। ओह् हून एमरजेंसी पंज सत्त जुट होंदे, किट्ठे बैठे होंदे, ओह् इक्कै सरिंज लैंदे, ओह्के बी ओह्के आपूं आंदे चलदे चलदे जंदे, ओह्दे कन्नै ही वायरस बड़ा होंदा। तां इक साढ़े कोल इक होर मुद्दा होर आए दा ऐ, माही हंस होरें भेजे दा कि नगरोटा दा पंचायत नडोर ऐ, उत्थै अजें धोड़ी रोड गै निं ऐ। और उं'दी अपील ऐ कि एमएलए देवयानी राणा थोह्ड़ा इक विजिट करन ते दिक्खन कि इस पंचायत दे बिच ते बाकी जगह ते लोक आखदे रोड खराब ऐ, इत्थै ते रोड गै निं ऐ, ते उत्थै रोड बी अगर बनी जा ते जेह्ड़े पिंडें आह्ले लोक न उ'नें बी शैह्रा तगर पुज्जने दा रस्ता उं'दा थोह्ड़ा जल्दी साफ होई जा। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे हे, असें अपने प्रोग्राम च शामिल कीते न। खबर दे कैप्शन दे बिच व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे पर अपने मुद्दे भेजदे र'वो, ताकि अस तुं'दे जित्ते दे प्रतिनिधि तगर भेजचै और कोशिश करचै कि ज्यादा कोला ज्यादा मसले तुं'दे हल होई जान। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स भी जरूर करना।